भलटा कोटु पाइले कि जाकारारू जाकारा मिछ काई कहू जाकारारू भल मतलब बड़ मां मिछ कहू वीडियो फोटो भी करनी जानी भी देरा पियाज पियाज पे तमे डाहना को मुंडा ने पियाज खावलो जो ये तो डाहानी खोजलो ओय डाहानी खोजलो तमते बड़ा पटे मन बसले ते टाइम अछि फिर भी हम मुंह कटि गछ पूरा मुंहटा कोन करा जे पूरा मुंह जाओ कहने खाई दिबा फुल ब्लेसिंग दिस भगवान नेचर भगवान मोर ब्लेसिंग ठंडा कर मोर रूम देखिए एमती नौकाटा अच्छी बड़ वाला से मोर हाफ ये हाफ ठंडा कर ठंडा कर ठंडा कर तो सर्वांग जली हो आज लास्ट हिरो आली लास्ट फ्यूचर पे हम ब्लॉग बनी रखा एबडू रेकॉर्ड कर सब को अपलोड हो ए डोंट टच माय पियाज चल तुम ट्रक चला ड्राइविंग हेल्प करो तुम्हें ए गाड़ी रेडी भाई ना वो ट्रक लाइसेंस अछि मोर मेकर से बड़ गाड़ी छोड़ दे कर लाइसेंस रात्र खाइबा ना खीरी आछो घर खीरी ना हम रात्र खाइबो खीरी पूरी खाइबन ना नम से छड़ा मते घर जाए कॉलेज से मते घर जाए तो मां बने छी खाइबी टिके मतलब खाइले बिला कोन खाइबी ना तब ना खाओ एबे जो खाचु तने ये जो पेट तेरा भरी भरी बदने तो कोन म खाइबा को नजर ना मु कहया तो भाई तमे भौणी रे खाइबा को नजर पते ना भाई तते मो गट्टी काउनु कितला भाई तते मोर रोइलर रो भाई तते मोर होनी बुनी को मो काउ कहबिनी मो काउ कहबिनी तोर से गुट्टे एरको एरो बोले से वीडियो रे एंजल मु नाचेनी मते लाज लागे के कमेंट करे घर जा बहुत बढ़िया रहता पार्टनर के कोन बाबन देखता ना तुम तो दिवाली वाला थिलो ना देखता तो माउस पर थी नाच जुगुनी एकदम परफेक्ट लाइट सामने पड़ती ना पूरा वीडियो में परफेक्ट हमें जे गुटे रुटे जे साथ बने कोन कहू को जुत्तर पड़ी गला कुछ आ जोड़ छाती छाड़ लो छाड़ो चट्टी में चट्टी दी उठा ना भाई बोलो ना अरे खाओ बोलो चाल से मैं
ତୁ ଲୋଭ କରିଥିଲୁ ପିଆଜ ଉପରେ ନା ପିଆଜ କରିଥିଲା ତମେ ବଢିଆ ହେଇଛି ଗୋଲ ଗୋଲ। ଏଇଭଳିଆ ଏଇଭଳିଆ ଗୋଲ ରୁଟି ପିଠା ବନେଇ ଦେଇଥିଲି ବାବୁର ପାଇଁ ରୁଟି କଲି। ତମେ କେମିତି ରୁଟି ମୋ ଆଇ ଦେଖି ହସିଲା। ଏଇଗୁଡା ସବୁ ବାହାର ଢାବାରେ ଏମିତି ଭଲ ମିଳେ ଖାଇବା ଭଲ ଲାଗେ ବସି କଣ ମିଳିବ କଦଳୀ ଧରମ ଭାଇ କଲା କିଏ ତୁମକୁ ଧର୍ମଟା କରେଇଲା କେମିତି କରମ କରିକି ନା ଧର୍ମ କରିକି ଭଗବାନ ଦେଇଛନ୍ତି ମାନେ ଧର୍ମ କାମ କିଛି କରିଛି ଧର୍ମ କାମ ସେଇଟା ଦେଇଛି ଫଳଟା କୋଉଠୁ ପାଇଲେ କି ଯାତ୍ରାରୁ ଯାତ୍ରା ମିଛ କାଇଁ କହୁଛୁ ଯାତ୍ରାର ଭଲ ମତଲବ ବଡ ମା ମିଛ କହୁଛୁ ଆଚ୍ଛା ଭଲଟା କୋଉଠୁ ପାଇଲ ଯାତ୍ରାରୁ ଯାତ୍ରା ମିଛ କହୁଛୁ କହିଲୁ କଣ ନା ବଡ ମା ମୁଁ ଆଡ ରହିବିନି ମୁଁ ସେ 18 ବର୍ଷ ଯିବାକୁ ପଳେଇ ଯିବି ହେଲେ ବି ଡାଲମା କରୁ ରଖିବି ନାହିଁ ଯାହା କରିବୁ ଟିକେ ସାଙ୍ଗମାନେ ସହ ମତେ ଟିକେ ପିଇ ଦଉଛି ଆଉ ଡାଲମା ତୁ ଭୁଲ ଗୀତ ଗାଉଛୁ ଗୀତଟା ସାର ନହେଲା କାହା ଭିଡ଼ିଓ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଅପଲୋଡ଼ ହବ ଯେତେବେଳେ ଆଉ କଣ ଖାଇବ ଆଉ ପଟେ ରୁଟି ଆଣି ମିଳିଲ এটা মোর এটা তোমার ରୁଟି ଖାଇ ଭଲ ଲାଗେ ତବେ ମୁଁ ଭାଗ୍ୟ ଭଲ ରୁଟି ଖାଇଲେ ଭଲ ହେଇଛି ସେ ମକା ଫକା କଣ ଖାଇଥାନ୍ତେ ଖାଉଥିଲେ ପେଟ ବି ଭରିଗଲା ମୁଁ ଖାଇଥାନ୍ତି ନଉନ ତମକୁ ଦଉଛି କଣ ଦଉଛି ନାଇଁ ହଉନି ଆପଣଙ୍କ ଖଇନଟା ବି କାର୍ଯ୍ୟ ପୁରେଇ ଯିବେ ଟେନସନ ପୁରା ଉଠେଇ ନେଲେ ଏକାଥରେ ପୁରା ସେଟ୍ ରାତିରେ ଖାଇବନି ଖାଇବେ ଖାଇବୁ ତ ହାଣ୍ଡିଏ ପଖାଳ ଉଠେଇ ଦବ ନା ଆଗ ତ ବେଲେ ପକାଉଛି ସେଇଟା 2 ଜଣ ଖାଉଛି ମୁଁ କେତେ ହାଣ୍ଡିଏ ଖାଲି କେତେ କଣ ମତେ ଖାଇବାକୁ ନବ ଫଟୋଟା ପଠେଇନ ମା କଣ ଦେଖ ତମ ଝିଅ କୋଲା ଖାଇବାକୁ ଦଉନି ନା